पवित्र परमेश्वर के धन्यवाद करो ना। प्रिय भाई बहन, आज पवित्र ईश्वर हमरे के सुरक्षित रही के बड़ी विपत्ति, बड़े क्लेश और बहुत संकट के दुनिया में भी हमरे मन महफूज रही। ईश्वर हमरे के अपन सामर्थ के द्वारा, अपनी शक्ति के द्वारा हमरे के छिपाई के रखेला। हालेलुया। कितनी बड़ी बड़ी घटना, दुर्घटना हमरे मन सुना थी और छोटे छोटे छुआ मन और किस तरह एक्सीडेंट, दुर्घटना हुआ था। बड़ भी आदमी भी बाइक से हो, कार से हो कि किसी भी प्रकार से है, प्रिय भाई बहन, आदमी छिपल न खाए। हालेलुया। हमारे एरिया में देखा थी, रोड में, नेशनल हाईवे में, यहाँ से सुंदरगढ़ तक, बीरमित्रापुर से बारकुड़ तक और प्रिय भाई बहन, एक्सीडेंट ऊपर एक्सीडेंट, गाड़ी ऊपर मनुष्य, गाड़ी मनुष्य के ऊपर गाड़ी चढ़ी जाते। हालेलुया। और प्रिय भाई बहन, नया नया बीमारी, नया नया तकलीफ, नया नया संकट रौरे की इस बात के शायद अनुभव नहीं होत रही, रौरे के मालूम नहीं रही, मगर मोके मालूम है, क्योंकि हमेशा मैं फोन के द्वारा मैं मनुष्य, रोगी, दुखी, समस्या वाला मन से बात करते रहो ना और मोके बताते रहे। सेखन में जानो ना कि दुनिया में कितना घटना होते। अब जैसे नहीं 2025 प्रवेश करलक, हमारे उड़ीसा में खून खराबा ऐसे लगा थे कि सबसे ज्यादा होते और भयंकर भयंकर खून खराबा हुआ थे। हालेलुया। मर्डर होते, हत्या होते और नाना प्रकार के दंगा फसाद होते, बहुत प्रकार के शैतान के कुप्रभाव होते, शैतान के शक्ति और जग चाहे जिस तरह की आज प्रिय भाई बहन एक भयंकर खेल खेले के लिए खेलवा थे। हालेलुया। फिर भी प्रभु हमरे की उस विपत्ति से, उस समस्या से, उस संकट से, उस क्लेश से हमार परिवार के, हमारे के सब मन के सुरक्षित रही के बचा है। उकर वादा के अनुसार कि जो के भाई मानी, जो के डरे, जो कर अनुसार चली, परमेश्वर पिता उके अपनी बाहों में छिपाई के रखी। हालेलुया। प्रभु आशीष हो, प्रभु के अनुग्रह हो, प्रभु के सामर्थ हो। मोर प्रिय भाई बहन, आई हमरे मन बिहाने भी वही मैसेज के हमरे मन देखत रही और निखन भी वही बात के मैं और के बीच में मैं कहे चाहूँ। हालेलुया। कि प्रिय भाई बहन, और इस बाइबल के महत्वपूर्णता, हालेलुया, इस बाइबल के रहस्य और प्रिय भाई बहन, इसमें छिपल है रौरे के सफलता के राज। हालेलुया। रौरे के घर के आशीष के राज और प्रिय भाई बहन, रौरे के जीवन के उन्नति के विषय। हालेलुया। प्रिय भाई बहन, बाइबल में यहाँ उल्लेखित करल जा है कि यदि हमरे मन देखा तो इस बाइबल का है के तो यहाँ लिखल है, प्रिय भाई बहन, दूसरी तिमोथी हमरे मन खोला प्रत्येक भाई बहन और यहाँ संक्षिप्त में देखा कि दूसरी तिमोथी और 3 अध्याय के 16 पद में यहाँ लिखल जा है। हालेलुया। कि इस बाइबल के महत्वपूर्णता, इस बाइबल के विशेषता, प्रिय भाई बहन, जेकर हाथ में बाइबल है, जो भी बाइबल पढ़ा थी, जो आदमी मन पढ़े जाए नहीं और प्रत्येक व्यक्ति के हाथ में बाइबल जरूरी है। मैं उनके भी बताबो आगे जाए करके। हालेलुया। जो पढ़े नहीं जाए नहीं तो सिर खैर छोड़ा, लेकिन जो पढ़े जाए नहीं, हमारे मन के आवश्यकता है कि तो अपने हाथ में बाइबल। हालेलुया। क्यों दरकार है बाइबल, उस विषय में मैं कटी संक्षिप्त शॉर्ट समय में और सारी बातों की मैं क्लियर कट करे चाहूँ ना, तो जल्दी जल्दी में जाप और ध्यान पूर्वक सब मन ध्यान से सुना। हालेलुया। लिखा नहीं यहाँ दूसरे तिमोथी 3 अध्याय कर 16 पद में इस प्रकार लिखा है। हाँ। संपूर्ण पवित्र शास्त्र परमेश्वर की प्रेरणा से रचा गया है। हालेलुया। बाइबल का है संपूर्ण पवित्र शास्त्र, इस बाइबल जो है कि प्रिय भाई बहन, ईश्वर के प्रेरणा से लिखल जाए। हालेलुया। ना कोई किस्सा कहानी, ना कोई देखल विषय के, ना अनदेखी विषय के, वो बतालक उस विषय के, ना वो कहलक उस विषय के, ना अच्छा सेंटेंस, अच्छा वर्ड, अच्छा विषय के यहाँ उल्लेखित करल रखे, बल्कि यहाँ जो कुछ भी लिखल है वो परमेश्वर के प्रेरणा से लिखल जाए। हालेलुया। जो परमेश्वर प्रेरणा दी है इस बात के लिए कि इस विषय के लिख, इसे निशन लिख, उसे निशन लिख, इस सारे बातें जो है कि यहाँ उल्लेखित करल जाए। हालेलुया। यानी कि परमेश्वर के एक पत्र है के, परमेश्वर के एक लेटर है के और एक मोर लगे, सब कर लगे और यहाँ कोई भी स्टोरी, कोई भी बात, कोई भी विषय, प्रिय भाई बहन, ना ही मनुष्य अपने मन में गठन करके लिखे, ना मन में विचार करके लिखे, मन में सोच के नहीं लिखे, बल्कि पवित्र आत्मा से, परमेश्वर के प्रेरणा से, ओकर परिचलना से ये सारी बातें लिखल है। प्रिय भाई बहन, बतायल जाए कि पतरस जो है कि एक मामूली सी मछुआरा रहे और ज्यादा पढ़ा लिखा भी नहीं रहे, लेकिन भी वो जो पहला पतरस, दूसरी पतरस जो लिखे, प्रिय भाई बहन, उसी वार्ड के, प्रिय भाई बहन, मनुष्य के पढ़े के लगिन दिल दिमाग खराब हो गई। हालेलुया। उकर गहराई के जाने के लगे, उकर अंदर के बात के, उस वार्ड के जाने के लगे, उस विषय के सोचे के लगे मुश्किल है। प्रिय भाई बहन, एक मामूली सी आदमी लिखी। मामूली सी आदमी बतई, प्रिय भाई बहन, वो अलग विषय है कि लेकिन यह पवित्र परमेश्वर जो लिखुआ है, पवित्र प्रेरणा से, परमेश्वर के पवित्र और प्रेरणा से उकर अगुवाई में जो लिखा है, प्रिय भाई बहन, के पढ़े मनुष्य जीवन के लिए बड़ी कठिन है। हालेलुया। प्रिय भाई बहन, और 10 बेरी भी पढ़ गए, बाय हार्ट भी कर ले, मुखस्त भी कर ले, प्रिय भाई बहन, ये कल जाके और भूल जाओ हर वार्ड के। हालेलुया। मैं जब स्कूल पढ़त रह से समय और जो भी एग्जाम रहत रहे, टोटल खाता के सारी बातें मैं मुखस्त कह देत रहा। जितनी सारे जो जो मुझे लागेल की परीक्षा में गिरी और उस सारे वार्ड के सारे विषय के पूरा मुखस्त, पूरा पानी पानी। हालेलुया। और जाए करके वहाँ स्कूल में लिखात रहो, जो याद जो मोर मुखस्त करल बा अगर गिरा थे तो बढ़िया से लिखात रहो, जो नहीं गिरे तो गेला। हालेलुया। इस तरह लिखात रहो। लेकिन बाइबल के वार्ड के हमारे मन माइंड में रखे, विचार में रखे, सोच में रखे, बहुत कठिन है। हाँ, ये रहे परी तब जब हमार मन शुद्ध रही, हमार हृदय शुद्ध रही, हमरे प्रभु के पवित्र मन से दुआ, कोई पाप, अपराध, बुरी चिंता, विचार, सोच, नाना प्रकार के कार्य के अपनी मन से दूर करब, जीवन से दूर करब, तो जरूर परमेश्वर के वचन हमारे जीवन में वास करी। यदि हमरे मन अपवित्र रहा थी, अपवित्र विचार करा थी, सोचा थी, झगड़ा होती, लड़ाई होती, चुगली चपड़ी सुना थी, कहा थी, गोठिया थी, झूठ कहा थी, तमाम सारी चीजें रही, तो हमार जितना मुखस्त कर ले, इस बार हमारे जीवन में रहे नहीं परे, क्योंकि वो पवित्र वचन है के। हालेलुया। वही लेकिन प्रिय भाई बहन, हमरे याद भी नहीं करे पड़े है। जितना भी रौरे सुन करके जाती, कल तक होते होते पूछले कौन सी विषय में प्रचार करल गेला, रौरे की याद नहीं आई। हालेलुया। लेकिन याद आवी, एक समय आवी कि रौरे संपूर्ण परमेश्वर के निकट आवा और पूरी अपने आप के शुद्ध और पवित्र करे के लगे प्रयास करब, तब रौरे की याद रही। हालेलुया। बाइबल कहल, इस बाइबल जो है कि परमेश्वर के प्रेरणा से निकाला है। जब जब हमरे मन के पढ़ीला, सोची कि प्रिय भाई बहन, और सत्य बात है कि परमेश्वर हमारे से गुठिया थे इस समय। हालेलुया। प्रिय भाई बहन, जब जब रौरे पढ़ाव, ईश्वर और से बात करी। कोई भी हालत में, कोई भी परिस्थिति में रौरे रहा, बीमार रहा, दुखी रहा, कलेश में रहा, गुस्सा में रहा, नाराज में रहा, नफरत में रहा, या तो आनंद में रहा, खुशी में रहा, और जब पढ़ब तो परमेश्वर तोर से ऐसे लगी बात करी। हालेलुया। सांत्वना अनुभव हुई, खुशी अनुभव हुई, आनंद अनुभव हुई। इतनी सामर्थ्य है, इतनी जीवित वचन है कि वो जैसे कि प्रिय भाई बहन, और पूरी इस समय डायरेक्टली परमेश्वर हमसे बात कर रहा थे। हालेलुया। बाइबल का संपूर्ण वचन जो है कि परमेश्वर के प्रेरणा से रचा गया है और उपदेश और समझाने और सुधारने और धार्मिकता की शिक्षा के लिए लाभदायक है ये। हालेलुया। मनुष्य के परिवर्तन करे लगे, मनुष्य के जीवन देख लगे, एगो सचमुच में लाभदायक है कि जो मनुष्य सुनी, वो ऑटोमेटिक प्रभु, प्रिय भाई बहन, अपने आप के पूरी तरह से बदल दे। बाइबल कहे, इब्रानी हमरे अगर देखा एक अध्याय के, सॉरी, हमने देखा अगर और 4 अध्याय के 12 पद में यह लिखल जाए, क्योंकि परमेश्वर का वचन जीवित और प्रबल और हर एक दोधारी तलवार से भी चोखी है। हालेलुया। बाइबल कहल, परमेश्वर की वचन जो है कि जीवित है, गो जिंदा है। हालेलुया। जैसे कि इस समय पढ़ब तो हमरे के डायरेक्टली जिस प्रकार और एक सुना थी, प्रिय भाई बहन, मोर मुंह से डायरेक्ट। हालेलुया। और यूट्यूब में भी सुने पर मोर वचन मन के प्रतिदिन, लेकिन वो डायरेक्ट नहीं होएला, वो रिकॉर्डिंग होएल, फिर एडिटिंग हुई करके उस यूट्यूब में डालल जाए, तब जाए करके तोहर तक पहुंचेला। हालेलुया। लेकिन एखान इस समय डायरेक्टली मैं जो कहा थो और सुना थी, उसी तरह इस बाइबल के वाटे के जो प्रिय भाई बहन, डायरेक्ट परमेश्वर तोहर से बात करी, हमेशा, हर घड़ी, हर वक्त। इतनी सामर्थ्य है, इतनी पावर है, जीवित वचन है कि जो प्रिय भाई बहन, मनुष्य के जीवित रह सके। हालेलुया। जिंदा कर सके इस बाइबल के वचन। प्रिय भाई बहन, एक बार एक फिल्म स्टार हीरोइन बहुत सिगरेट पियाते रहे। कम से कम, प्रिय भाई बहन, 10 पैकेट डेली के वो सिगरेट पी के सिराए जाते रहे, हजार हजार रुपया खर्च करा रहे। हालेलुया। और वो खुद भी परेशान रहे कि इस सिगरेट मोर मुंह से जई के हिया, इस सिगरेट से मैं मुक्ति होबो के हिया, सोच सोच के वो परेशान रहत रहे, हैरान रहत रहे। हालेलुया। और प्रिय भाई बहन, एक दिन एक महिला आला कर सामने और नमस्ते कहेल और बाइबल थोड़ा लीजिए, छोटा सा न्यू टेस्टामेंट क्योंकि दे ले कभी पढ़वे के। तो हीरोइन कहली कि का जरूरत है, मोर कमी का है, ये तो गरीब दुखी लाचार बन के रह के। हालेलुया। और उमन के भूखा बने के विषय है, मोर इस बाइबल के लेके मैं का करें। हालेलुया। मैडम, लेके रख, ना पढ़, घर में तो रख ले, तो मुझे अपमान तो ना कर। हालेलुया। दे तब कहीं के बैग में सज लग। हालेलुया। लेके प्रिय भाई बहन, फेंक दिलक कोना में। और अपनी सिगरेट पीते जाते, दिन पारलक, महीना पारलक, साल पारलक, लेकिन एक दिन, प्रिय भाई बहन, वो डिप्रेशन में होला और उस बाइबल के स्मरण करलक रात। उस बाइबल के विषय में काहे ना यह सत्य है कि क्या? और सिगरेट एक हाथ में धैर्य पियाते और बाइबल पढ़ाते, सिगरेट एक हाथ में धैर्य बाइबल पढ़ाते, सिगरेट एक हाथ में धैर्य बाइबल पढ़ाते, सिगरेट पियाते बाइबल पढ़ाते, सिगरेट पियाते बाइबल पढ़ाते। इसने होते होते कब उस महिला के हाथ से सिगरेट खत्म हो गया, छूट गया और उस दिन से कई महीना वो छोड़ चुकी सिगरेट, कई महीना से वो बाइबल पढ़ाते। कई महीना के बाद वो याद आए, रे साला, मैं तो कई महीना से सिगरेट पिए छोड़ चुकी। हालेलुया! और स्टोरी ना लगे और यूट्यूब में खोजब तो उस महिला के गवाही के सुने पर सिरुवेनी के। हालेलुया! इतनी सामर्थ्य है, क्योंकि जीवित है। मनुष्य के परिवर्तन जीवन देख लगे को काफी है, यथेष्ट है। पापी, दुष्ट आदमी, बुरा से, गंदगी से, कुरास्ता से चलने वाला व्यक्ति, प्रिय भाई बहन, इस रास्ता में पवित्र जीवन जिए पड़ी। हालेलुया! इस बाइबल के वचन सुधार हो सकी। प्रिय भाई बहन, एक कल मैं एक जो वीडियो देखा तो एक लड़का प्रभु के वचन प्रचार करत रहे और उस आदमी के अगुवाई से और बहुत सारे आदमी आए गए और मुरुख मारले उस छोटा सा लड़का के और मार मुरुख के गड्ढा में फेंक दिले। हालेलुया! और भाग गया अपनी घर, लेकिन जब घर पहुंचला तो को सोचला तो लड़का मर गया कि जिंदा है? मार के तो लहू लहान कर देली, फेंक देली। कोई पत्नी है, कहलक, जा देख क्या भाई। राती जाए के देखे तो छुआ जीवित है। उठाए के लाने ला अपने घर में और ओके सेवा सुतार करेला। हालेलुया! प्रिय भाई बहन, मोर गांव में कभी वचन प्रचार न करवे कहने वाला आदमी, प्रिय भाई बहन, के सेवा सुतर करे, उस ठीक होए, वचन सुनाते जाए प्रभु के वचन। हालेलुया! समय आवेला कि प्रिय भाई बहन, उस गांव के जो मारे के लगी अगुवाई के रे, मोर गांव में प्रचार न करवे कह के, वहे खुद आगे बैठ के ओकर पत्नी से ताली बजा के गीत गवा। हालेलुया! और वही लड़का बड़ी स्वागत के साथ, प्रिय भाई बहनों के अपने गांव में welcome करा था कि प्रभु यीशु मसीह के हमारे गांव में लेके आओ। हालेलुया! इतनी सामर्थ्य इस वचन है, मनुष्य के हृदय, दिल, मन परिवर्तन करे। लालसा, श्राप, अभिशाप, पाप, बुराई, अधर्म, अनैतिक, दुष्टता, सारे प्रकार की बुराई से, हर प्रकार के पाप से, हर प्रकार के गुनाहों से, प्रिय भाई बहनों, हमेशा के लगन आजाद करे के लगन सामर्थ्य इस वचन। हालेलुया! वही लगन वचन हमारे जीवन में सबसे जरूरी है। बाइबल जितना जी पढ़े जानी ना, हमारे हाथ में जरूरी है। हालेलुया! प्रिय भाई बहन, मैं आज हमर मंडली में डिसीजन ले हो, ले के बता हो सब मन के कि आज से, इस जनवरी तो खत्म हो गया, लेकिन इस फरवरी महीना से, चाहे कि आज से, प्रिय भाई बहन, एक निर्णय करा कि प्रिय भाई बहन, प्रतिदिन एक चैप्टर, दुई चैप्टर, पांच चैप्टर, जितना भी हुई सका थे, अपनी काम धाम कर्ज सिराई करके बाइबल पढ़ाई शुरू करा। हालेलुया! कि उत्पत्ति से लेकर के प्रकाशित वाक्य तक ये 2025 में समाप्त करेगा। हालेलुया! ये भाई बहन, हमारे ई मांगिल, ऊ मांगिल, इसन दे, उसन दे, ई सारी बातें हमारे मन प्रभु से मांगते रहे, लेकिन कभी सोच नहीं कि परमेश्वर का चाहते। हालेलुया! परमेश्वर चाहेला कि हमरे, प्रिय भाई बहन, बाइबल के कम्प्लीटली पढ़े पर। प्रिय भाई बहन, आज हमरे सोचत रहो क्रिश्चियन आदमी में तो मेहन बड़ा बचपन से क्रिश्चियन है, मगर रोगिया है, दुखिया है, गरीबी है, बेरोजगार है, लाचार है, बेबस है। कैसे हमरे प्रभु के लिए जाइए? हमरे भी उससे मौसी। हालेलुया! उमर भी उसी प्रकार, हमरे भी उसी प्रकार। मनुष्य सोचत रहा, हमरे देख के कहत रहा कि क्रिश्चियन आदमी कितना गरीब, दुखी, लाचार, बेबस है, किस प्रकार पिया था, किस प्रकार नशा करा था, कैसे अवस्था से है, कैसे हालत में है, मनुष्य कहत रही। हालेलुया! और प्रिय भाई बहन, मैं बताए चाहो ना कि परमेश्वर के वचन कहेला कि इस बाइबल पढ़े के द्वारा, बाइबल घर में रहे के द्वारा, बाइबल के वचन के द्वारा हमारे जीवन में कितनी सारे आशीष और खुशियां हुई, हमरे बन देखा। हालेलुया! लिखल है यहोशू 1 अध्याय के हमरे बन खोला। इस बाइबल जो व्यक्ति पढ़ेला उकर लगे का है, प्रिय भाई बहन, इसमें कितनी अहमियत है, हमरे बन देखा। हालेलुया! यहोशू 1 अध्याय के 8 पद में इस तरह लिखल जाएला। हालेलुया! हाँ, 1 अध्याय के 8 पद, यहोशू। व्यवस्था की ये पुस्तक, व्यवस्था की ये पुस्तक तेरे चित्त से कभी ना उतरने तेरे पाए। चित्त से कभी ना उतरने पाए। इसी में दिन रात ध्यान किए रहना। इसी में दिन रात ध्यान किए रहना। इसीलिए कि जो कुछ उसमें लिखा है, इसलिए कि जो कुछ इसमें लिखा है, उसके अनुसार करने की तू चौकसी करे। उसके अनुसार करने की तू चौकसी करे। क्योंकि ऐसा ही करने से, ऐसा ही करने से तेरे सब काम सफल होंगे। तेरे सब काम सफल होंगे। हालेलुया। हालेलुया। बाइबल के वचन के द्वारा जो मनुष्य बाइबल लिखल है प्रिय भाई बहन, और भजन संहिता 1 अध्याय में यहाँ लिखल है। हालेलुया। हालेलुया। 1 अध्याय के प्रिय भाई बहन 1, 2, 3 पद के अगर पढ़ा थी तो यहाँ लिखल है 2 पद में, परंतु वह तो यहोवा की व्यवस्था से प्रसन्न रहता है और उसकी व्यवस्था पर रात दिन ध्यान करता रहता है। जो मनुष्य परमेश्वर के वचन को दिन और रात्रि ध्यान करता रहता है, हमेशा ध्यान करता रहता है, वो आदमी वो वृक्ष के समान है जो बहती नालियों के किनारे लगाया गया है और अपनी ऋतु में फलता है और जिसके पत्ते कभी मुरझाते नहीं, इसलिए जो कुछ वह पुरुष करे वो सफल होता है। हालेलुया। हालेलुया। आज बहुत सारे क्रिश्चियन घर में रहो मैं देखिला असफलता जीवन, दुखी जीवन, निराश जीवन, हताश जीवन, लड़ाई, क्रोध, हिंसा, एक आम जीवन, लेकिन नाम है क्रिश्चियन, नाम है परमेश्वर के मसीह आदमी, लेकिन प्रिय भाई बहन मन के जीवन में वो फल नखे, वो आशीष के फल नखे, बरकत के फल नखे, आनंद के फल नखे। क्यों? क्योंकि प्रिय भाई बहन बाइबल किसी चिरपिनी में रखा है। हालेलुया। हालेलुया। ना कभी खोल के देखा था ना पढ़ा था। हाँ, बहुत सारे क्रिश्चियन भी है अगरबत्ती भी लगाते हैं बाइबल में। हालेलुया। लेकिन इस बाइबल के अगरबत्ती लगाए के लगी या तो मूड में से सिरवा में दे करके सुते के लगी परमेश्वर नहीं दी है। हालेलुया। हालेलुया। तो रे मूड सिरवा में रखा कि डिसरा में गदा भी दो तो भी बुरा सपना हुई। हालेलुया। विवाह में जितना जगह में देखा भूत प्रेत के जाते शुरू हुई। हालेलुया। नाना प्रकार की चीजें होबे करी तो लाइफ में इस बाइबल रहते हुए। हालेलुया। हालेलुया। क्योंकि बाइबल से शैतान नहीं डरा, क्योंकि शैतान तो बाइबल के हर एक वचन के जाने। हालेलुया। हालेलुया। बाइबल कल यीशु मसीह के तो वचन से हर वक्त कोशिश करेला, तुम परमेश्वर के पुत्र है कि तो पत्थर की आज्ञा कर क्यों रोटी बहेंगी। हालेलुया। हालेलुया। उतना घर जाकर का जरूरत तो 40 दिन उपवास रह ले। हालेलुया। हालेलुया। तो जो कहा वो भी वचन से कहा थे। हालेलुया। हालेलुया। शैतान वचन दे के प्रभु से बात करा थे। यीशु मसीह कहला बाइबल में लिखा है मनुष्य केवल रोटी से ही नहीं बची, परमेश्वर के वचन से भी जीवित रह सकी। शैतान प्रत्युत्तर दिलक यीशु मसीह के शैतान के। हालेलुया। हालेलुया। तोहर वचन तोहर जीवन में हो, परमेश्वर के वचन जीवन में हो, अंदर हो, हृदय के अंदर हो, मुड़ सिरवा में नहीं, चिरपिनी में नहीं, घर में रहले कोई फर्क नहीं पड़ेला। हालेलुया। हालेलुया। इस वचन जो है कि हमारे दिल में होना चाहिए, हमरे के पढ़े जरूरी है, तब जाकर जो तुम करेगा वो सफल होगा। हालेलुया। हालेलुया। पहले जितना भी पढ़े जय नहीं प्रिय भाई बहन जिकर पासे बाइबल रखे मोके बतावा, मैं तोहर लगिन बाइबल लेके आवो। हालेलुया। हालेलुया। और जितना जन बाइबल रखी प्रिय भाई बहन ऐसे निर्णय करा, डिसीजन करा कि प्रभु मोर काम धाम आहे सबके साथ में तोर लगिन एक समय निकलाबो। हालेलुया। हालेलुया। बाइबल पढ़े ले 1 चैप्टर, 2 चैप्टर, 3 चैप्टर जो भी मोर होते प्रिय भाई बहन निर्णय करा कि दिसंबर तक मैं उत्पत्ति से लेकर प्रकाशित वाक्य तक पूरा बाइबल कंप्लीट पढ़ रहा। हालेलुया। हालेलुया। तो तुहर जीवन में आशीष के रोशनी हुई, बरकत की रोशनी। जितना बार बाइबल पढ़ सकबो उतना वरदानों से भरवा। हालेलुया। हालेलुया। उतनी सामर्थ तुहर जीवन में उतरी, उतनी पावरफुल होबा तुम्हारी मन। हालेलुया। हालेलुया। जितनी बार तुम्हारी बाइबल पढ़वा उतनी ही तुम्हारे सामर्थ्य तुहर अंदर परमेश्वर देवी, उतनी प्रकार की वरदानों से प्रभु भरे। हालेलुया। हालेलुया। मोर प्रिय भाई बहन वही लगिन प्रभु यीशु मसीह भी कहेला प्रिय भाई बहन हमरे अगर देखा कि यूहन्ना रचित सुसमाचार और 15 अध्याय के 7 पद में लिखल जाएला। हाँ। 7। यदि तुम मुझ में बने रहो, और मेरा वचन तुम्हें बना रहे, तो जो चाहो मांगो और वो तुम्हारे लिए हो जाएगा। हालेलुया। यदि तोहरे मन मोर साथ में जुड़ा रहा और मोर वचन तोहर अंदर जुड़ा रहे, हालेलुया, तो तोहरे जो चाह मांगा तोहर लेकिन हुई जी। हालेलुया। हालेलुया। जो चीज भी तोहरे मांगा, और परमेश्वर के वचन भी कहा थे कि प्रिय भाई बहन तोहर काम सफल हुई यदि तोहरे बाइबल पढ़ा था, बाइबल अपने साथ में रही था। हालेलुया। हालेलुया। तो प्रिय भाई बहन ऑटोमेटिकली तोहर जीवन में कार्यकारी हुई। तोहरे पढ़ती जावा और भला बुरा के जाते जावा, पाप से अपने आप की विमुख होते जावा, बुराई से अलग होते जावा। हालेलुया। हालेलुया। बाइबल के वचन कहेला भजन संहिता 34 अध्याय के 9 और 10 का पद कहेला, हे यहोवा के पवित्र लोगों उसका भय मानो, क्योंकि उसकी डरवियों को किसी बात की घटी नहीं होती। हे परमेश्वर के आदमी मन, परमेश्वर के भाई माना, ओकर आदेश के माना, ओकर अनुसार चला, ओके प्रार्थना करा, ओकर आज्ञा के पालन करा, ओकर उपदेश के अपने जीवन में पालन करा। परमेश्वर कहे जो उस परमेश्वर के डराएला, ओके भाई माने, ओके मान सम्मान करेला, ओके इज्जत करेला, बाइबल कर उसकी किसी बात की घटी नहीं होगी। हालेलुया। कोई कमी घटी नहीं हुई, कोई समस्या नहीं हुई। और एक जीवन में परमेश्वर के वचन कल जवान सिंह को तो घटी होती और वे भूखे भी रह जाते हैं, परंतु यहोवा की खोजियों को किसी भली वस्तु की घटी ना होगी। जवान बाघ के भूखा कभी कभी सुते लोगो। हालेलुया। शिकार करे नहीं भी पारे लोगो, वो हो ही सके। लेकिन मनुष्य परमेश्वर के वचन कहे जो ईश्वर के खोजी है कहे, जो ईश्वर के तलाश करी है कहे, उके उकर कोई घटी नहीं हुई। हालेलुया। परमेश्वर कर हर एक जरूरत के तृप्त करे, हर आवश्यकता के तृप्त करे, किसी चीज के कमी नहीं, किसी बात के घाटी होत नहीं परमेश्वर। हालेलुया। ये है कि पवित्र परमेश्वर के वचन। और प्रिय भाई बहन प्रत्येक जन के आशीष करे, प्रभु अनुग्रह करे से। लेकिन हमरे मनस्थ करब जितना जन के हाथ में बाइबल है, प्रिय भाई बहन हमरे इस डिसीजन करब कि नहीं परमेश्वर और प्रतिदिन में पढ़ो। हालेलुया। बिहाने हो चाहे कि संजी हो, आज नींद आएगी एक दिन से जो बहन कहला कि वो बाइबल पढ़ते पढ़ते आधा घंटा नींद आ गला, लेकिन उनके पता भी नहीं चला। जब उठ के देखा थे तो बाइबल में थूक पानी से भींग लाल से भींग। हालेलुया। हो चली प्रिय भाई बहन क्यों इस तत्व को कुछ होएला? इसलिए कि इस शरीर नहीं चाहेल कि तोहरी बाइबल पढ़ा, लेकिन तोहर आत्मा चाहेल कि इस समय बाइबल पढ़बो कहेला। भला काम करे के लगिन आत्मा कहेला कि ऐसे भला मैं भला काम करबो, अच्छा काम करबो, मदद करबो, लेकिन शरीर नहीं चाहे। पहले शरीर आत्मा के विरोध में और आत्मा शरीर के विरोध में लड़ाई करेला। हालेलुया। राउरी के कही कि मैं नहीं गुस्सा होबो, नहीं क्रोध करबो, नहीं मारबो पीटबो, लेकिन तोहर शरीर चाहे कि मार पीट, लड़ाई कर, झगड़ा कर। हालेलुया। गुस्सा कर, ऐसे कही कि तुम्हारा शरीर कहेला। उसी प्रकार बाइबल पढ़बो कही करके मान तो कहे काम में जब तक रहा आई तोरे बाइबल पढ़बे करबो जब और, लेकिन जब पहुंचल पीछे शरीर कही हाँ थकी जाई आइज के छोड़े कहीं से शुरू कर। हालेलुया। हमर दिल कहेल कि इतना समस्या घर में होते मैं इसे घुटना टेक के प्रार्थना करबो ठेमनाए की, लेकिन अवाल पीछे धोए के लिए कोड़ी लगी। हालेलुया। मन नहीं करी छोड़ आज कल से शुरू कर, आज कल डिस्टर्ब करत है, वो माना है, ये माना है, ये बैठे वो बैठे। हालेलुया। टीवी देखा है, सिनेमा देखा है, कई सारी कहानी शरीर कहेला और हमरे के ईश्वर से दूर करे। हालेलुया। लेकिन हमरे अब आत्मा के बात माने का है, शरीर के बात के नहीं माने। हालेलुया। परमेश्वर कहे तब तेरा सारे काम सफल होगा और तुम प्रभावशाली होगा। बाइबल कहेला तो पावरफुल होवे, सब कर सामने से आगे होवे। अवश्य मन खड़ा जब प्रभु के सम्मुख में परमेश्वर से प्रार्थना करब कि निर्णय करब, एक निर्धारित हमरे मन करब, एक निर्णय के हमारे परमेश्वर के निकट में रखा। हे परमेश्वर मैं आज से कि प्रभु तोर वचन के मानन करबो, पढ़बो। हालेलुया। एक दिन पढ़वा तोर के नींद आवी प्रियो, दूसरा दिन भी शायद नींद आई, तीसरा दिन भी शायद नींद आई, चौथा दिन भी नींद आई, सप्ताह भर भी नींद आए जी, महीना दिन भी नींद आए जी, 2 महीना भी नींद आए जी, आई जाओ। हालेलुया। पढ़े शुरू करा, पढ़े रिपीट करा, पढ़ते चला। हालेलुया। बाइबल के पढ़ते चला। और प्रिय भाई बहन समय आई पवित्र आत्मा तुम्हारे अंदर में काम करी और जो सोने वाला शरीर प्रिय भाई बहन जय की उठी, क्योंकि उस समय आत्मा ताकतवर हुई थी और शरीर दुर्बल हुई थी। हालेलुया। अब शरीर के काम नहीं चले, शरीर की इच्छा और काम नहीं कर दी। हालेलुया। आत्मा जो चाहिए हुई, फास्टिंग रहे, प्रार्थना करे, उपवास रहे, बाइबल पढ़े, तमाम सारी चीजें हमारे प्रत्येक यहाँ जितना ठड़ा है सबके कभी कभी जरूर आत्मा व्यवहार करत रही, बात करत रही, लेकिन शरीर उससे बलवंत है। ऐज हालेलुया। कुछ देख रही देती। हालेलुया। दुर्बल हो जाती, कमजोर हो जाती। फास्टिंग रहे लेकिन मन तो करा उपवास रहबो, लेकिन 10 जैसन जैसन बाजी। हालेलुया। ब्रुश कर देला और बर्दाश्त नहीं हो। हालेलुया। लेकिन शरीर को कहे कि खा खा कही करके, लेकिन आत्मा, लेकिन एक दो बार खाल पीछे बेकार खालो रही जरा तो। हालेलुया। से लगी प्रिय भाई, हमर शरीर के बात के माने के ना के आत्मा के बात के माने के। हालेलुया। तभी परमेश्वर कहे कि तोर सारे काम सफल हुई। प्रिय भाई बहन, और के घाटी नहीं हुई, और के कमी परमेश्वर होए नहीं दी, और के दुख में देख नहीं दी, समस्या में देख नहीं दी, तकलीफ देख नहीं दी ईश्वर। हालेलुया। और प्रत्येक क्षण मनस्थ करब हे परमेश्वर, ऐसे मैं बाइबल के पढ़बो उत्पत्ति से शुरू से लेकर के आखिरी तक। और प्रिय भाई बहन, और जेके भी बाइबल के आवश्यकता होथे, अगर चाहत ही और के घर में बाइबल हो और पढ़ा और के जीवन में प्रभु के आशीष हो, तो प्रिय भाई बहन जरूर मौके बता। हालेलुया। अगले संडे रौरे कृपा से लेके पहुंचा। आमीन। हालेलुया। बाद में जे जे दरकार है मुझे बता। और प्रतिदिन के पढ़े का है, ओके रखे के लगे नहीं, चिरफिनी में रखे के लगे नहीं। हालेलुया। कोई बिनती वाला आई गेल हल करी। हालेलुया। खुद कर लगे रुके लगे। प्रेज the Lord. प्रिय भाई बहन, मैं बहुत जगह प्रार्थना में जाऊँ ना, और प्रिय भाई बहन मनुष्य पास्टर ये बाइबल क्या कहाँ रख ले रही? हाँ, कुछ कुछ के आधा घंटा बक्सा अटैची गुड़ा कर दो, ओकर बाद में बाइबल लानवे पूरा धूल से कचरा पोछते। हालेलुया। और मैं कहूँ मुझे बाइबल जरूरत रखे, मोर अंदर परमेश्वर के वचन पूरी तरह से भरल है। हालेलुया। मैं बाइबल नी भी धरले भी प्रभु के हर एक वचन मुझे याद है, स्मरण है। हालेलुया। वो वचन, वो बाइबल जो तोहर लगी न के ताकि पढ़ा और प्रिय भाई बहन प्रभु के जो इच्छा है के समझा और प्रभु आशीष दे किस तरह ओके देखा। हालेलुया। और प्रत्येक जन अपनी आंखों के बंद करब। प्रिय भाई बहन, ईश्वर और के आशीष देख लगी नहीं बोला है, और के श्राप देख नहीं बोला है, राउरे के दुखी देखे के नहीं चाहे वो, राउरे के खुशी देख लगिन बोला है, राउरे के अशांति देखे के नहीं चाहे ईश्वर, राउरे के शांति देख लगिन बोला है, राउरे के घर के परिस्थिति के सजाए के लगिन प्रभु बोला है, राउरे के घर द्वार परिवार परिस्थिति के सुंदर बनाए के लगिन पवित्र ईश्वर बोला है। हाँ प्रिय भाई बहन, से लगिन निश्चिंत हुआ, निर्भय हुआ, निडर हुआ, राउरे के हर परिस्थिति हर अवस्था सब कुछ परमेश्वर चेंज कर जाते हैं। जितना भी व्यक्ति यीशु मसीह के खोजी है कि परमेश्वर के खोजी है कि मोर प्रिय भाई बहन बाइबल कहेला वो मनुष्य के किसी बात के घटी न के, कोई बात के कमी न के प्रियो, कोई बात के घटी न के राउरे के जीवन में न डरावा, कर्जा मुक्त कर जाते परमेश्वर, न डरावा जो बीमारी आहे वो बीमारी खत्म हो जाते, न डरावा तो घर के परिस्थिति एक न एक दिन समस्त रीति से कंप्लीटली ठीक हो जाते। प्रिय भाई बहन राउरे के हालत परमेश्वर ठीक कर जाते। आज यदि काम न के, धाम न के, कुछ भी न के, परमेश्वर राउरे के एक उत्तम जगह में सेटल कर जाते। आज हो सके तो राउरे के बेटा बेटी उत्पात करत है, राउरे के हस्बैंड उत्पात करत है, राउरे के परिवार के सदस्य उत्पात करत है, राउरे के तकलीफ पहुंचत है, लेकिन भी परमेश्वर के वचन कहेला न डराओ, न भयभीत हो, न घबरा, क्योंकि परमेश्वर सब कुछ के समय लेके और सब कुछ के समाधान करे, सब कुछ के समाधान करे। बस परमेश्वर कहे तो विश्वास के ना हेराओ, अपने आप के प्रभु के सामने इसने राख, यीशु के सामने पहुंचाओ, अपने आप के मसीह के सामने उपस्थित कर, परमेश्वर तो सारी प्रार्थना के सुने, राउरे के दुआ के सुनी, राउरे के दुखों के दूर करी, राउरे के क्लेशों के दूर करी, और राउरे के जीवन में शांति, आनंद, खुशी, अनुग्रह, दया और कृपा, प्रेम और आदर से भरपूरी करी। प्रिय भाई बहन ना डराओ कोई भी बातों में, परमेश्वर समाधान करे जाते, हर विषय हर बात प्रभु अद्भुत काम करे जाते। और परमेश्वर के वचन का जे प्रभु के खोजी है कर वो कर परमेश्वर कोई चीज कर कमी होए नहीं दे। परमेश्वर के वचन कहा थे कि जवान सिंह भूखा हुई सकेला, लेकिन परमेश्वर के डरवियों के, परमेश्वर के खोजियों के कोई भली वस्तु के कमी घटी नहीं हुई। और के जो आवश्यकता है प्रभु पूरा करी से, लेकिन ईश्वर के सौंपा। परमेश्वर कह सारी चिंता उस पर डाल दो, क्योंकि उसका चिंता तुम्हारे लिए है। प्रिय भाई बहन, और लेकिन परमेश्वर के सरेंडर करा, खुश रहा, आनंद से अपने घर इस समय लौट जावा। एक विधवा, एक माँ आए के कहेला प्रभु जी मेरी बेटी आज मिर्गी बीमारी से है और दुष्ट आत्माओं के सताएला और प्रतिदिन में दुष्ट आत्मा की शक्ति सताएला। यीशु मसीह कहेला जा, तेरा विश्वास ने तुझे चंगा कर दिया। प्रिय भाई बहन वापस जाके देखेला ओकर बेटी और चंगा हुई जाए है। प्रिय भाई बहन यीशु उस बात में पूछेला उस परिवार के कहिया कितना बेरा ठीक होला, तो टाइम बताला इतने बेरा। तो यीशु मसीह के उस बात के उस महिला याद करे लो जिस समय यीशु मसीह कही रहे जा तोर परिवार ठीक हो गेला, सब कुछ ठीक हो गेला। से खान उस बात की याद करे कही टाइम में तो यीशु मसीह कही रहे ओए लगी मोर बेटी ठीक होला कहेला। उसी प्रकार यीशु मसीह के वचन कहेला आई प्रत्येक भाई बहन यहाँ जितना खड़ा है यीशु मसीह कहे जा तोर विश्वास तोरे के ठीक कर देला। राउरे के घर ठीक करी, राउरे के परिस्थिति ठीक कर दी, राउरे के जीवन के हालत के ठीक करी, राउरे के जीवन में आनंद से भरी और सफलता से भरी। आप प्रत्येक व्यक्ति प्रार्थना कर प्रियो। धन्यवाद यीशु, धन्यवाद लॉर्ड। जीवित परमेश्वर, तेरी महिमा करते हैं, तेरी प्रशंसा करते हैं। जितने भी भाई बहन, माता पिता यहाँ पर एकत्रित हैं, एकजुट है, खुदावंद परमेश्वर, उन सबों के लिए, उन सभी भाई बहनों के लिए, उन सब लोगों के लिए प्रार्थना करता हूँ मास्टर। हालेलुया, धन्यवाद दिल परमेश्वर पिता, तेरे सामर्थ के द्वारा, तेरी शक्ति के द्वारा, तेरी करुणा के द्वारा, तेरे पवित्र आत्मा के द्वारा लॉर्ड जीसस संभाल कर, आशीष दे, करुणा कर, अनुग्रह कर, कृपा कर। पिता परमेश्वर, आज जितने लोग तुम्हें ढूंढते हैं और जितने लोग तुम्हारी खोजी हैं, तुम्हें भय करने वाले, तुम्हारी अनुसरण करने वाले, तुम्हारी तलाश करने वाले भाई बहन यहाँ पर जितने लोग मौजूद हैं, ईश्वर, उन सबों को आशीर्वाद कर रही ना, उन सभी का जीवन में अद्भुत चमत्कार कीजिए। ओ हालेलुया, पवित्र परमेश्वर, तुम्हारी नाम की बड़ाई करते हैं पिता। हर बीमारी आजाद हो, हर परिस्थिति आजाद हो, शांति दे प्रभु, आनंद दे, खुशी दे, बरकत दे, अनुग्रह दे और mighty Jesus name, praise the Lord Jesus name, hallelujah. ओ दयालु परमेश्वर, तेरे कदमों में रखते हैं, तेरे चरणों में सौंपते हैं, तेरे निकट देते हैं सारी बातें। Praise the Lord Jesus, hallelujah. आहोबा परमेश्वर, अनुग्रह कर। पिता परमेश्वर, आज जितने लोग डिसीजन लेते हैं प्रभु जी, प्रतिदिन आपके वचन को ध्यान करेंगे, उन सबों को आशीष कर पिता, उन सभी में जीवन में आशीष दे। जितने लोग प्रार्थना प्रतिदिन करने को डिसीजन ले रहे हैं, उनके जीवन में आशीष कर पिता, उनके जीवन में अनुग्रह कर पिता। उनकी घटी कमी, उनकी सुविधा असुविधा, अभाव असुविधा को मैं नहीं जानता हूँ, मगर तू जानता है मेरे प्रभु। तू उन सभी प्रकार की समस्या, ओ दुख, क्लेश और तकलीफ और संकट और विपत्ति और पीड़ाओं को दूर कर पिता। लॉर्ड जीसस, सभी का जीवन में आशीर्वाद कर रहे हैं। प्रत्येक जन अपने सिर पे हाथ रखा। महापरमेश्वर, प्रत्येक के लिए प्रार्थना करता हूँ। लॉर्ड, टच कर प्रभु हर एक जन, तेरे सामर्थ के द्वारा प्रभु आशीष कर, अभिषेक करके खुदावंद परमेश्वर, तेरे नाम की बड़ाई के लिए। हालेलुया। महान परमेश्वर, तुम्हारी नाम की बड़ाई के लिए प्रभु। लॉर्ड जीवित परमेश्वर, सभी को शांति दे प्रभु, सभी का जीवन में आनंद दे। राइट now सारे प्रकार की बोझ को तेरे हाथ में सौंपता हूँ, हर चिंता को उनकी तुम्हारे हाथ में सौंपता हूँ, हर परिस्थिति को आपको देता हूँ पिता। लॉर्ड जीसस, सभी अभिषेक पाए, आशीष पाए, सब धन्य हो पिता परमेश्वर। जो करे सफल हो परमेश्वर, यीशु मसीह के नाम से। जहां भी जाए सफलता को पाए यीशु मसीह के नाम से। मेरे परमेश्वर, तेरे कदमों में रखता हूँ प्रभु, हर एक माता पिता, भाई बहन, हर प्रत्येक परिवार के लिए, हर जन के लिए, छोटे छोटे बच्चों के लिए प्रभु जी, जिनके हालेलुया एग्जाम चल रहा है। आने वाले फरवरी महीना में एग्जाम चलेगा, इन दिनों में एग्जाम चल रहा है, इंटरव्यू चल रहा है, उन सबों को सफलता दे, अद्भुत कार्य कर। जितने लोग बुरी संगति में फंसे हैं, उन सभी को उद्धार कर पिता। हर एक माता पिता को सामर्थ्य दे, हर माता पिता को शक्ति दे, हर परिवार को ताकत दे मास्टर। एवं परमेश्वर, तेरी महिमा के लिए। Praise the Lord, hallelujah. हे परम पिता परमेश्वर राजा, प्रभुओं का प्रभु, एकमात्र परमेश्वर पिता, हालेलुया। हर रोग, व्याधि, शैतान की शक्ति, दुष्ट की ताकत से छुटकारा दे और पिता परमेश्वर, आपकी महिमा के लिए कोई कर प्रभु। आपके हाथ में समर्पण करता हूँ प्रभु जी। जितने लोग तुम्हें विश्वास करते हैं, वे आशीषित होने पाए। जितने लोग तुम्हारी अनुसरण चलते हैं, वे आशीषित होने पाए, उनके जीवन बदलने पाए पिता। वो पिता परमेश्वर, शैतान पीछे हटे, उसकी शक्ति पीछे हटे, उसकी काम पीछे हटे। लॉर्ड जीसस, हालेलुया। हर दुष्ट की ताकत दूर होने पाए। प्रत्येक का पास, पॉकेट मनी, पर्स में आशीष कर। सभी का रोजगार, इनकम सोर्स में आशीष कर। बेरोजगारियों को रोजगार की सामर्थ्य दिला। सभी प्रकार के दुखों से दूर हो जाए, सभी प्रकार की अशांति दूर हो, सभी का जीवन में आनंद हो। पिता ईश्वर, आपके हाथ में सौंपता हूँ प्रभु। आशीष दिया, इसलिए मैं धन्यवाद करता हूँ। प्रत्येक का जीवन को तूने आशीष दिया है, प्रत्येक भाई बहन को चुन कर लाया है और सभी को आशीष देने के लिए तूने प्रतिज्ञा करता है, इसलिए मैं धन्यवाद करता हूँ पिता परमेश्वर और तेरे निकट सौंपते हैं और छोटी सी विनती आपकी बेटा यीशु मसीह के नाम से मांगते हैं।